हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल एंटर इनटू द वाइल्ड। तो यार जो प्रीवियस वीडियो रे आमे से जो तीनिटिया तुलसी पसी एवं काठकरंजिया अंचल को जाइथिले आउ जो गोटे जंतु अजଣା जंतु जो लोक मन को आक्रमण करुथला बारंबार पाखापाखि 15 ରୁ 18 जन को घाइला करथिला ता विषय जानिया पे चेष्टा भी करथिले एवं तार दिने परे आमे जानिबा को पाइले जे से जंतुटी मरी जाइए गोटे एक्सीडेंट रे ट्रैक्टर सहित होइतबा एक्सीडेंट रे से मरी जाइए। आउ फाइनली आमे जानिबा को पाइलु से होची गोटे जैकल बा बिलुआ, से कौन सी हायना नुहे। तो आज जो ये वीडियो अच्छी ये वीडियो रे मु आपण मन को किछि इन्फॉर्मेशन देबी जे हायना काहा को कहा जाए बा हेटा बाबू प्रकृति रे काहा को कहा जाए। जो नाटा नहीं कि आमे गोटे माने अजଣା भय लोक मन मन रे देखिया पाइथिले एवं तार सस्पेक्ट आमे सस्पेक्ट हिसाब रे आमे छिडा करथिले काहा को हायना को प्रकृति रे तार स्थिति कोन तार देखिबा विषय केमती सब विषय आज मु आपण मन को जणैबी। तो देखिबा पे गले जो हायना बा हेटा बाखो बोली आमे डरुथिले जो लोक माने भय करुथिले से हेटा बाघ देखा जंती कोठी साउथ अफ्रीका, ईस्ट अफ्रीका, मिडिल ईस्ट एवं एशिया तो किसी जगह गुड़ा करे ए एनिमल गुड़ा देखा जाती जहाँ को कि हम हायना कहचे। किंतु हायना होची दी प्रकार रो गोटे होची स्ट्राइप्ड हायना आ गोटे होची स्पॉटेड हायना। स्पॉटेड हायना जोटा ता बॉडी रे जो आपन फोटो देखुचंती जो फोटो रे मु देखौची आपन को इमितिका सब डॉट डॉट दाग हेई थाए। आ स्पॉटेड हाइना जी से केवल अफ्रीका ही देखा जाए। बाकी रहिला जो स्ट्राइप्ड हाइना ये साधारणतः अफ्रीका एशिया देखा पे मिली थाए। ये जे कौन सी परिस्थिति रे भी मरुभूमि आरंभ करी आपनकर जंगल जगह पहाड़िया अंचल सब जगह खाप हुई रही पारे। आउ यार बॉडी साधारणतः आपन देखुथिबे जो पिक्चर मु आपन को देखौची जो फोटो रे आपन देखंतु बॉडी 100 ରୁ 150 सेंटीमीटर पर्यंत लंबा होई थाए जोटा कि 3 फुट ରୁ 5 फुट पर्यंत से लंबा होई थाए। आ तार लांजो साधारणतः 10 इंच ରୁ 14 इंच पर्यंत लंबा होई थाए। यार वेट जदि आम कहवाई जा 25 ରୁ 45 केजी भितर तार वेट आसी थाए। आउ ग्राउंड जो छिड़ा होता है ता आग गोड़ जो छिड़ा होता है आग गोड़र जो ग्राउंड को टच करता है से नहीं कि कांध पर्यंत जदि हाइट आम देखा पाखापाखि 2 ରୁ 2.5 फुट पर्यंत हाइट भी होता है। यार रंग साधारणतः धूसरिया रंगर पाउंसिया रंगर एवं देहरे कला कला सब पट्टा दाग पड़ी थाए जमी बाघ देह जमी कला कला पट्टा दाग पड़ी थाए ठीक सेमती कला कला पट्टा दाग या बॉडी रे भी पूरा मुंडरू गोड़ पर्यंत लांज पर्यंत सब थाए। यार कान बड़ एवं टॉप कानर टॉप जो ऊपर भाग टी गजिया होता है। यार मुह बा मुंडर आकार अपेक्षाकृत छोट एवं यार मुंडर पछपटू पूरा लास्ट पर्यंत आपन देखि पारथि जो फोटो रे मुंडर पछपटू पूरा लास्ट पर्यंत लांज पाखापाखि पर्यंत लंबा लंबा लोम गुड़ाक सब थाए जोटा कि सी जिते सी विपद में पड़ जाए कि कौन जंतु कि कहीं आक्रमण कले से लोम गुड़ाक सी छिड़ा कर दिए। छिड़ा करदेवा द्वारा कौन हम मैं से बड़ देखा बड़ देखा गले सामना कौन सी जंतु कि जे कहीं भी थी सी डरीज। तो सामना वाला आक्रमणकारी को डरवाई भी सी प्रकृति ता देहरे एमती सब लंबा लंबा लोम देइछि। आ गोटे यार स्पेशलिटी होची से स्पॉटेड हाइना हो कि जो स्ट्राइप्ड हाइना हो यांकर आगो गोड़ पछ गोड़ अपेक्षाकृत भाव अधिका लंबा आगो गोड़ लंबा पछ गोड़ छोट। आउ यार बाइट फोर्स हूँ 1100 PSI बा 1100 PSI जोटा कि
ଆପଣଙ୍କ ପାଖାପାଖି ଟାଇଗର ହ୍ୱାଇଟ୍ ଫୋର୍ସ ସାଙ୍ଗରେ ସମାନ। ଲୋକମାନଙ୍କ ମନରେ ଗୋଟେ ଭୟ ଅଛି ଯେ ଇଏ କାଳେ ଗାଁକୁ ପଶି ଆସୁଛି, ଲୋକମାନଙ୍କୁ ଆକ୍ରମଣ କରୁଛି। ସେମିତି କିଛି ନୁହଁ। ଇଏ ହେଉଛି ନେଚରରେ, ପ୍ରାକୃତିକ ଭାବରେ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଇଏ ହେଉଛି ଗୋଟେ ସ୍କାଭେଞ୍ଜର। ସ୍କାଭେଞ୍ଜର କିଏ? ଯେଉଁ ପଶୁପକ୍ଷୀମାନେ ଯେଉଁ ମରିଯାଇଥିବା ପଚା ସଢ଼ା ଶରୀରକୁ ଖାଇକି ବଞ୍ଚନ୍ତି ସେ ହେଉଛନ୍ତି ସ୍କାଭେଞ୍ଜର, ମାନେ ସଫାକାରୀ। ପ୍ରାକୃତିକ ଭାବରେ ମାନେ ପ୍ରକୃତିର କ'ଣ ସଫେଇ କର୍ମୀ ୟାକୁ କୁହାଯାଇପାରିବ। ଇଏ ତା'ର ପ୍ରାକୃତିକ ଆବାସରେ ଯେକୌଣସି ଜୀବଜନ୍ତୁ ମରିଗଲେ ତାଙ୍କ ଯେଉଁ ଡେଡ଼୍ ବଡ଼ିକୁ ଖାଇକି ଇଏ ସଫା କରିଥାଏ, ଯାହାଦ୍ୱାରା ପ୍ରଦୂଷଣ ବହୁତ କମ୍ ମାତ୍ରାରେ ହେଇଥାଏ। କିନ୍ତୁ ୟାର ପ୍ରାକୃତିକ ଆବାସ ବା ହ୍ୟାବିଟାଟ୍ ଏବଂ ଖାଦ୍ୟ ସେଇ ଜିନିଷ ବର୍ତ୍ତମାନ ବହୁତ ପରିମାଣରେ କମିଗଲାଣି। ପୂର୍ବ କାଳ ଭଳିଆ ଲୋକମାନେ ସବୁ ଡେଡ଼୍ ବଡ଼ିକୁ ବାହାରେ ଫିଙ୍ଗୁନାହାନ୍ତି, ଡିସ୍ପୋଜ୍ କରିଦେଉଛନ୍ତି। କିଛି କ୍ଷେତ୍ରରେ ଯଦି ଘରେ କିମ୍ବା ବାହାରେ କୌଣସି କିଛି ଛୋଟ ମୂଷାଟିଏ ହେଉ କି କିଛି ଗୋଟେ ମରିଗଲା, ଲୋକମାନେ ତାକୁ ବାହାରେ ଫିଙ୍ଗି ଦେଉଥିଲେ ଆଗରୁ। କିନ୍ତୁ ଏବେ କ'ଣ ହେଉଛି? ଏବେ ହେଉଛି ଲୋକମାନେ ବିଷ ଦେଇ ଦେଉଛନ୍ତି। ଧର ଜଣଙ୍କର କୁକୁଡ଼ା ଫାର୍ମଟେ ଅଛି, ଯଦି ହାଏନା କି ବିଲୁଆ କି ଆସିକି ସେଠୁ କୁକୁଡ଼ା ଚୋରି କରି ନେଇଯାଉଛି କି କିଛି ଏମିତି କି ଘରେ ପଶିଯାଉଛି, ଘରେ ମୂଷା ବେଶୀ ହେଇଗଲେ ଲୋକମାନେ ବିଷ ଦେଇଦେଲେ। ସେଇ ବିଷ ଦ୍ୱାରା ମରିଥିବ ମୂଷା କିମ୍ବା କୌଣସି ଡେଡ଼୍ ବଡ଼ି ଭିତରେ ବିଷ ଦେଇକି ତାକୁ ଯଦି ବାହାରେ ଫୋପାଡ଼ି ଦିଆଯାଉଛି, ତାକୁ ଯେତେବେଳେ ଖାଉଛନ୍ତି, ଇଦର ସେ ଜ୍ୟାକଲ୍ ହେଉ କି ହାଏନା ହେଉ, ଭଲଚର ଶାଗୁଣା ହେଉ, ଏମାନେ ଖାଇଦେବା ଫଳରେ ସିଏ ବି ମରିଯାଉଛନ୍ତି। ଆଉ ଏଇଟା ହିଁ ଗୋଟେ ମୁଖ୍ୟ କାରଣ ଯେଉଁଥିପାଇଁ ତାଙ୍କ ସଂଖ୍ୟା ବାରମ୍ବାର କ୍ରମାନୁଗତ ଭାବରେ କମି କମି ଯାଉଛି। ଯେହେତୁ ୟାଙ୍କର ନ୍ୟାଚୁରାଲ୍ ଫୁଡ଼୍ ଆଉ ନ୍ୟାଚୁରାଲ୍ ହ୍ୟାବିଟାଟ୍ କମି କମି ଯାଉଛି, ତେଣୁ ଏମାନେ ବାଧ୍ୟ ହୋଇ ଟ୍ରେସ୍ପାସ୍ କରି ନିଜ ହ୍ୟାବିଟାଟ୍କୁ ଛାଡ଼ି ବେଳେବେଳେ ମଣିଷର ଯେଉଁ ହ୍ୟାବିଟାଟ୍ ବା ମଣିଷର ଜନବସତି ଆଡ଼କୁ ଏମାନେ ଚାଲି ଆସୁଛନ୍ତି, ଯାହାଫଳରେ ହ୍ୟୁମାନ୍ ଆନିମାଲ୍ କନଫ୍ଲିକ୍ଟ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଯାଉଛି। ଆଉ ଏହା ହେବା ଦ୍ୱାରା କ୍ଷତି କାହାର ହେଉଛି? ମଣିଷର ତ ଯାହା କ୍ଷତି ହେଉଛି, କିନ୍ତୁ ଅଧିକାଂଶ ମାତ୍ରାରେ ଏଇ ୱାଇଲ୍ଡ ଆନିମଲ୍ସ ଗୁଡ଼ାକର ସବୁ କ୍ଷତି ହେଉଛି। ଲୋକମାନଙ୍କ ଜନବସତିକୁ ପଶି ଆସିଲା ମାନେ ଲୋକମାନେ ଦେଖିବେ, ପାଟି କରିବେ, ଚିଲେଇବେ, ବାଡ଼ି ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ଧରି ୟାଙ୍କୁ ଘଉଡ଼େଇବେ, ଯାହାଦ୍ୱାରା ଇଏ ଭୟଭୀତ ହେଇକି ଲୋକମାନଙ୍କ ଉପରକୁ ଆକ୍ରମଣ କରେ। ଆଉ ଗୋଟେ କିଛି ଲୋକମାନଙ୍କର ଅନ୍ଧବିଶ୍ୱାସ ବି ଅଛି କିଛି ଜାଗାମାନଙ୍କରେ, ଯେ ଯେଉଁ ଗୁଣି ଗାରେଡ଼ି ଶିଖିଥିବା ଲୋକମାନେ କାଳେ ପୂର୍ଣ୍ଣିମା ରାତିରେ ଯେଉଁ ମଣିଷରୁ ବାଘ ପାଲଟି ଯାଆନ୍ତି, ଆଉ ସେ ହେଉଛି ଏଇ ଯେଉଁ ମଡ଼ାଖିଆ ବାଘ। ତ ଏଇ ଯେଉଁ ଅନ୍ଧବିଶ୍ୱାସ ପାଇଁ ବି ରାତିରେ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ହେଟା ବାଘ କିମ୍ବା ମଡ଼ାଖିଆ ବାଘ କିମ୍ବା ଯେଉଁ ହାଏନାକୁ ଲୋକମାନେ ଦେଖୁଛନ୍ତି, ତାକୁ ବାଡ଼େଇକି ମାରି ଦେଉଛନ୍ତି। ଅନ୍ଧବିଶ୍ୱାସର ବଶବର୍ତ୍ତୀ ହେଇକି ତାକୁ ମାରୁଛନ୍ତି, ଯେଉଁଟାକି ବହୁତ ମାନେ ଲଜ୍ଜାଜନକ ବିଷୟ। ସେମିତି କିଛି ନାହିଁ। ଆଉ ଗୋଟେ ଦୁଃଖର ବିଷୟ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିଦେବା ପାଇଁ ଚାହେଁ ଯେ ସାରା ପୃଥିବୀରେ ଯଦି ବର୍ତ୍ତମାନ ଆଜିକା ଡେଟ୍ରେ ଆମେ ଯଦି ହିସାବ କରୁଛେ, ମାତ୍ର 5,000ରୁ 10,000 ଏ ଯେଉଁ ଷ୍ଟ୍ରାଇପ୍ଡ ହାଏନା ମାତ୍ର 5,000ରୁ 10,000 ଅଛନ୍ତି, ଯେଉଁଟାକି ବହୁତ ମାନେ ଏନ୍ଡେଞ୍ଜର୍ଡ ସ୍ପେସିସ୍ ହେଇସାରିଛି ଏବଂ ବହୁତ ଶୀଘ୍ର ଇଏ ପୁରା ଏକ୍ସଟିଙ୍କ୍ଟ ହେଇଯିବ। ଏକ୍ସଟିଙ୍କ୍ଟ ମାନେ ବିଲୁପ୍ତ ପ୍ରାୟ ହେଇ ଆସିଲାଣି। ପୁରା ପୃଥିବୀଟାରେ ସାରା ପୃଥିବୀଟାରେ ଯଦି 5,000ରୁ 10,000 ମାନେ ସେ ଏକ୍ସଟିଙ୍କ୍ଟ ସାଙ୍ଗରେ ସମାନ। ତ ତେଣୁକରି ଆମେ ଯେତେ ସବୁ ଶିକ୍ଷିତ ଲୋକ ସବୁ ଅଛେ, ଗାଁର କିଛି ଲୋକ ଅଛନ୍ତି, ଜଙ୍ଗଲ ବିଭାଗ ଏବଂ ସରକାର ସମସ୍ତେ ମିଶି ଏହି ଜୀବଟାକୁ ବଞ୍ଚାଇବା ଦରକାର, ଯାହାଦ୍ୱାରା କି ଆମର ଯେଉଁ ପରବର୍ତ୍ତୀ ପିଢ଼ି ସେମାନେ ବି ୟାକୁ ଦେଖିପାରିବେ। ନଚେତ୍ ଏ ଜୀବଟି ସବୁଦିନ ପାଇଁ କେବଳ ବହିର ମାନେ ଗୋଟେ ପୃଷ୍ଠାରେ ଫଟୋ ହେଇକି ରହିଯିବ। ୟାକୁ ଆଉ ଆଜିଠୁ ପ୍ରାୟ ପାଖାପାଖି 10-15 ବର୍ଷ ପରେ ହୁଏତ ଇଏ ନଥିବ। ତେଣୁ ଏଇଟା ହେଉଛି ଗୋଟେ ଏନ୍ଡେଞ୍ଜର୍ଡ ସ୍ପେସିସ୍। ଖାଲି ବେକାରରେ ଇଏ ବଦନାମ ହେଉଛି, ଲୋକମାନଙ୍କ ଉପରେ ଆକ୍ରମଣ କରୁଛି ବୋଲି। କିନ୍ତୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଗଲେ ଆମେ ମାନେ ତା ହ୍ୟାବିଟାଟ୍କୁ ଆକ୍ରମଣ କରୁଛୁ। ମଣିଷ ଯାଇ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ପଶୁଛି,
आमे भावुचंती जे जंगली जीव गाँ भीतर को पशि आसला किंतु गाँ भीतर को पशिले से कौन पाई कारण गाँर जो एरिया बढ़ी बढ़ी जंगल भीतर को पशि जाइछि जहाद्वारा तांकर प्राकृतिक बासस्थान अवक्षय होउछि आउ एई अवक्षय पई समाने ग्रामाभिमुखी हेई गाँ भीतर पशुचंती एवं लोक मानक आक्रमण करचंती मनुष्य एवं पशुर जो कॉन्फ्लिक्ट बढ़ी चलछि। तो मो पाखरे या विषय जति भी इनफॉरमेशन थिला मु आपण मानकु देइछि और इनफॉरमेशन तो बहुत अच्छी इनफॉरमेशन देले के इनफॉरमेशन सरीबनी किंतु मोर आपण मानकु एतिक ही इनफॉरमेशन सहित गोटे रिक्वेस्ट जदि भी केबे आपण मानकु गाँ किंबा कोनसी जनबसति भीतर को एमती कोनसी जीव पशि आसुची मोर आपण मानकु हाथ जोड़ी रिक्वेस्ट ताकू मारंतुनी घोड़ांतुनी बाड़ी धरी ता पछरे जांतुनी घर भितर लुचिया पे चेष्टा करतु एवं हेबो जदि कोनसी प्रकृति प्रेमी पुलिस किंबा वन विभाग को खबर दियंतु जहाँ द्वारा से आसी ताकू धरी नहीं पुणी तार नेचुरल हैबिटेट छाड़िया पे से चेष्टा करेंगे। आशा करे इनफॉरमेशन टी आपण मानकु भल लगी तेबे मो वीडियो गुड़ा को आपण कंटिन्यूअसली देखंतु आगो को आहुरी इंटरेस्टिंग वीडियो मु नहीं आसुची आ मो यूट्यूब चैनल को आपण माने सब्सक्राइब करंतु लाइक करंतु एवं शेयर मध्य करंतु। नमस्कार।